खोज देले बड़ सखी मोर हौए न सीढ़ी देखे में बकलोल मार के संग रे पैसा न खोज देले बड़ सखी मोर हौए न सीढ़ी देखे में बकलोल माटी माटी तुरले पलैया अबुआ के छोड़ा दे गैया दुबैया मुहे पचला दे हम पिढ़ैया अबुआ के छोड़ा दे गैया दुबैया डायमंड रिकॉर्डिंग स्टूडियो छावना घर में पड़े रोज कलेश ओकर खुद से सखी मुंडी रहे न कबो परे घर में पड़े रोज कलेश ओकर खुद से सखी मुंडी रहे न कबो परे खोज देले हमरा सैया अबुआ के छोड़ा दे मैया दुबैया मुहे पचला दे हम पिढ़ैया अबुआ के छोड़ा दे मैया दुबैया अबुआ के छोड़ा दे मैया दुबैया बहुते बात कहानी हम झेलतानी परेशानी विशाल उपेंद्र का बताई हम कैसे रहतानी एक बहुते बात कहानी हम झेलतानी परेशानी कॉमेडी सुना लगा हम बताई हम कैसे रहतानी खोज देले बड़ सखी मोर हौए न सीढ़ी देखे में बकलोल माटी माटी तुरले पलैया अबुआ के छोड़ा दे गैया दुबैया।